जय जोहार संगवारी हो, आज हमन छत्तीसगढ़ के अइसन चिरई के बारे में बात करबो, जे हमर कभू मितान, संगी, साथी रहे। ओकर नाम हे संगवारी हो बाम्हन चिरई। जी हाँ संगवारी हो, बाम्हन चिरई के बारे में तो आप मन जानत हो। पहिली कइसे हमर संगी मितान जइसन रहय वो ह। सुत उठ के छानी में अउ परछी में कइसे खोंदरा बनाए रहय, अउ कतका मजा आय, फुर फुर एती ले ओती उड़ाय। बाम्हन चिरई अब कहाँ नंदा गे, सब लुका गे। घर के कोंटा कोंटा में ओकर फुदकना अउ चहकना गूंजत रहय संगवारी हो। लइका मन बर बाम्हन चिरई ह खिनौना ले कोनो कम नी रहय। महतारी मन अंगना में चौर ओन ल ओकर मन बर फेंके अउ चिरई मन झुंड बना के आवत रहय ओ समय म। ओ समय के बात बड़ा गजब हवे संगवारी हो, भारी मजा आय ओ समय म। आज उही बाम्हन चिरई हमर अंगना ले गायब हो गे हेबे। कंक्रीट के घर बन गे हे। घर मन में खपरा के जगह छत ले ले हे अउ घोंसला मन सब नंदा गे हे। मोबाइल टावर के रेडिएशन हे छोटे-छोटे जीव मन बर काल बन गे हे। खेत मन में डारे जावत कीटनाशक दवाई मन ओकर खाना कीड़ा ल तको खतम कर दे हे। अब न ओ कोठार बाँचे हे, न ओ दाना पानी के सरोकार। बाम्हन चिरई एक चिरई बस नो हरे संगवारी हो, हमर बचपन के अटूट संगवारी अउ अटूट कहानी के हिस्सा हरे। आज वो हमर ले दुरिहा कोनो सुनसान जगह में जाके लुका गे हे। हमर स्वार्थ ह ओकर आशियाना ल छीन लिस। बिना बाम्हन चिरई के हमर घर के अंगना अब सुन्ना सुन्ना लागथे। ओकर चहकना अब सिर्फ याद में बाँचे हे संगवारी हो। अउ वो चिरई के बारे में तो आप मन तो जानतेच हो संगवारी, कइसे हमर घर के परछी म, टीवी म, कोठा म, छानी म अपन खोंधरा ल बनाए रहय। घर में कतको झन आदमी रहय, ओकर ले जादा तो बाम्हन चिरई के बसेरा रहय। खाना खात रहिते तेकर बाम्हन चिरई रहय। बखरी डहर जातेस त ओती बाम्हन चिरई रहय। माटी म जातेस ओती बाम्हन चिरई रहय। ओकर डेरा ह सुबह ले शाम घरे म रहय संगवारी हो। न इंसान ल ओ चिरई डरे, न ओ चिरई ल इंसान डरे। अतका सुग्घर दोस्ती रहय, संगी साथी बरोबर रहय बाम्हन चिरई ह। कहाँ लुका गे संगवारी हो? हमन तो बहुत तरक्की कर लेन, फेर जीव जंतु मन ल भुला गेन। प्लास्टिक अउ प्रदूषण ह ये चिरई मन के गला घोंट दिस। गांव मन के स्वरूप बदल गे। अब रूख राई, पेड़ पौधा तको कम हो गे। पानी के किल्लत में ये मासूम जीव मन ह प्यास में मर जथे। अगर हमन अभी भी नी जागबो, त एक दिन सब इतिहास बन जही। अपन घर के छत म एक कटोरा पानी रखव अउ दाना रखव, पेड़ लगावव अउ प्रकृति ल बचावव, तब ये चिरई मन वापस आही संगवारी हो। बाम्हन चिरई बिना ये धरती अधूरा लागथे संगवारी हो। त हमर वीडियो कइसे लागिस संगवारी हो? हमर वीडियो ला लाइक कर दो, अच्छा लागिस होही त कमेंट में बतावव कि ये चिरई ला वापस लाए बर अउ का का करे जा सकथे। अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।